लॉकडाउन 31 मई तक बढ़ाया गया है। का करबो भैया, अब तो जब तक बढ़ाए तब तक चलही। हाँ जी। अरे फूफा, 31 मई तक लॉकडाउन बढ़ गे हे जी। हाँ, हाँ भैया, वही पढ़त हूँ। हाँ, हाँ, वही बताए बर लगाए रहे। अरे यार, फिर कोन हरे? हेलो। अरे फूफा, 31 मई तक लॉकडाउन बढ़ गे हे जी। हाँ, अरे भैया, हाँ, हाँ। हाँ, वही बताए बर लगाए रहे हों गा। एक से एक आदमी रे भैया। अरे यार, चैन नहीं है आदमी मन ला, कितना फोन लगाथे ते। हेलो। अरे हेलो फूफा, 31 मई तक लॉकडाउन बढ़ गे हे जी। हाँ, हमन तो 1857 में रथन, है नहीं? हमर कना ना टीवी है, ना पेपर है, ना मोबाइल है, कहीं नहीं, हमला तो पता ही नहीं चले, है नहीं? तुमन फोन करके बताहू, तभी हमला पता चलही। वाह, कैसे उटपटांग बात करथस जी। अरे ऐसे कैसे का साले, तो हम पेपर पढ़त हन साले, तुमन एकदम कहीं जरे में नमक असन डारे असन करथो यार, एकदम बता बता के अउ आदमी भूलना चाहत हे, तुमन अउ याद दिलात हो। रख बे। दिमाग खराब। अरे एक से एक आदमी का दिमाग खराब कर दे सुबह रे। हाँ। कैसे जी, 31 तारीख तक हो गए हे, अब तो लॉकडाउन हे, कैसे लागत हे? तोरे बस बाँचे रहिस माता। पर अब तो आदत सी है मुझको ऐसे जीने में। एक कनी घर में नहीं टिकना है, जा छत रहना, कहाँ जाबे, ओकर अलावा तो कहीं जा ही नहीं सकस ना। तोला का होगे फूफा, भारी टेंशन में दिखत हस। भाई भांचा, इतना टेंशन है यार जिंदगी में, तोला काय ला बताऊं। का होगे तेला बता ना। हैं? का होगे? ये तो लॉकडाउन बढ़त जात हे, ऊपर से लोग बाग मन फोन करके अउ जरे में नून डारे वाला काम करथे यार। टाइम पास के साधन ही नहीं है यार भांचा। अरे फूफा, मोर कन एक ठन मस्त चीज है, तोर कर का टैलेंट है तेला मोला बता पहले। मोर टैलेंट ला पूछथस भांचा? अरे मैं ह ना 60-60 के पांच पैक ला मारहूं ना, तो चखना तो छोड़, पानी भी नहीं मांगो। ये टैलेंट है मोर। अरे फूफा, ऐसन टैलेंट नहीं, गाना गा सकथस का, डांस कर सकथस का, ऐसन टैलेंट कहात हों। हमन में उसन कहाँ टैलेंट भांचा, हमन ठलहा आदमी यार, ऐसने रथन बस। अरे एक नंबर फूफा, यही तो चाहिए रहिसे। मैं तोला एक ठन ऐप बतात हों, जेमा टैलेंट की जरूरत ही नहीं है। जेकर कन टैलेंट नहीं ना, वही मन में ज्यादा फेमस होथे। अरे ऐसे का भांचा? इसन में मैं फेमस हो जाहूं बे, मोर में बिल्कुल भी टैलेंट नहीं है, एकदम माइनस में है टैलेंट है बे। एक ठन ऐप है फूफा, टिकटॉक, ओमे तोला कुछ नहीं करना है, बस तोला वीडियो बना बना के डालना है। ते ब्रश कर, सूत के उठ, कुछ घलाक ला डाल। और बीच बीच में तोला का बोलना है जाने, मोला सपोर्ट करो फ्रेंड्स, मैं बहुत गरीब आदमी हूँ, लाइक करो, शेयर करो, अतनीच बस बोलना है तोला बीच बीच में, तहाँ ते फेमस, फुल फेमस फूफा। टिकटॉक ला भांचा? हाँ, हाँ। अरे वो तो हावे यार, वो टाइम पास है, मैं तो रखे हूँ, वही देख के टाइम पास होथे भैया। हाँ। हैं? तब रुक जा, मैं वीडियो बनात हूँ ना। हाँ। हेलो फ्रेंड्स, मैं बहुत गरीब आदमी हूँ, मोला सपोर्ट करो। अभी नहीं बनाना है, पहली वीडियो डाल, ओकर बाद बीच बीच में बोलबे। मतलब साले वीडियो भी हम बनान, तहन सपोर्ट भी, फिर हम वीडियो बनान यार। हाँ, तभी फेमस होबे फूफा ते हा। अरे यार, ठीक है, कैसन टाइप से वीडियो बनाना है भांचा? ओ, तोला सूरज सन मुंह बनाय ला आथे का? ऐसे करके, ऐसे, ऐसे करथे। अरे, ऐसन बनाना? हाँ। अरे, ऐसन तो मैं बना डारूं भांचा, आ जा ना, चल, चल, चल। ठीक है फूफा, एक्शन, रेडी है? चल। हाँ। भाई, अरे, कपड़ा मन ह सुखाइन है कि नहीं सुखा है दई? करते रहा हो। हाँ, ये दई, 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 लकवा मार दे का दई, ये दई। अरे लकवा वकवा नहीं मारे भैया, कुछ भी तुम उटपुटांग कुछ भी बोलते हो, यहाँ टिकटॉक वीडियो बनाथन हमन। तोरो भारी रंग रंग के शौक भाई, यहाँ बुढ़ाती आथे हो, तोला रंग रंग के सुझाथे, काय बनाथस उहाँ ते? के ना मोर से जलथस, समझे ना, फेमस हो जाहूं करके ते जलत हस, कैसे भांचा? हाँ, हाँ, हैं? हाँ। सही बोलत हे नहीं? हाँ, हाँ। हे भगवान, मैं तोर ले काबर जलहूं रे दई, कुछ भी बोलथस उटपुटांग एकदम से। फेमस हो जाओ, चल वहाँ जाओ बनाबो, अरे, और चल। जाओ रे भैया, कहीं करो, हमला काय करना है, हम तो परेशान लाग जाथे आदमी मन से, समझ से बाहर है रे भाई। आ ये दे डर्मिकोल पाउडर ह कते रहन चल दिस रे भाई, समझ नहीं आय, हिचकन तो राखे रहे हो रे दादा। हाथ हे के गोड़ हे ओकर कते रहन रेंग देथे ते, मोला समझ नहीं आय। हमार घर तो एक ठन चीज ह कहीं एक जगह नहीं रहे। देखथों। आजा, तुझे आसमान में ले चलूं, चांद को उसकी औकात दिखाने। मेरी महबूबा। हे भगवान, ये तो सब्बो पाउडर ला उरका डारे हस। इहाँ पाउडर ला लगाए ला हरे कि तोर इहाँ टिकटॉक बनाए बर लाए हों मैं? उरक गे वो पाउडर वाला, चलत वाला बनात रहे हों। हाँ, सबो ला उरका डार, उहाँ चाउर दार हे, तहू ल लुटा डार, सब ला रहन। हम तो एकर परेशान हो गए रे भैया, एकर टिकटॉक के मारे। ते मोर से जलथस, फेमस हो जाहूँ बोल के, समझे ना, मैं जात हूँ, अउ बनाहूँ दूसरा। तोर मजा ल खाय ल नहीं देंव, देखत रहा तोर, एला बतात हूँ मैं मजा ला। ए साले प्यारी प्यारी अँखियाँ पुराना होगे, कपड़ा बदले वाला बनाथों। आज बने असन सागे भाजी नइ आहे वो, कइसे करे लागही ते। हे भगवान, हमन तो एकर टिकटॉक के मारे परेशान हो गए रे भैया, पूरा कपड़ा लत्ता ला। और ट्रांजैक्शन वाला वीडियो बनाते रहे ना, 4 घंटा लगथे कपड़ा मन ला बदले में, 4 घंटा। तो 4 घंटा लगे चाहे 8 घंटा लगे, ते ह अइसन ला काबर करत हस? पूरा इतना साफ साफ कपड़ा दुनों को राखे रहे हों, तेमला पूरा। एकर टिकटॉक ला तो आज रे, कहाँ हे रे? पूरा परेशान हो गए रे भैया, कैसन टाइप से नशा धर दे हे एकर टिकटॉक के एकदम। सुन ना, आत्मनिर्भर बन गए हम, आत्मनिर्भर में, समझे? पानी ल खुदे जाके, काकरो से मंगो नहीं। हाँ। रहू रे, भारी नशा धरे रे भैया टिकटॉक के, जब देखो पूरा पगला के ही लगथे टिकटॉक में। हे भगवान, कहीं मेरा सद्बुद्धि दे दे। मैं तोले बड़ मया करथों वो, बड़ मया करथों। अरे ये लॉकडाउन भी नी रोक सके हमर प्यार ला, समझे? मैं लॉकडाउन तोड़ के भी आ जाहूँ तोर खातिर, का बोलथस? अरे भैया, मोर मैं काकर संग गोठियाहूँ वीडियो। ए, मुझे मार, मैं टिकटॉक वीडियो बनात रहे हूँ भैया, मैं काकरो बात नहीं करत रहे हूँ। अरे सपना देखत रहे हूँ यार, ये साले चाइना वाला मन मोला सपना भी नहीं छोड़त हे। साले चाइना तुम्हारा ऐसी की तैसी। और साले चार झन बिलवा टुरा मन घलो आ गे रिन रे भैया, मैं निपट जा रहते हूँ। नहीं बनाए भैया टिकटॉक विकटॉक, तुरंत अनइंस्टॉल मारूँ मैं तेला।